इन्ना नाम डब्ल्यू जी आर्चरस गही पत्त नू पढ़ोत। डब्ल्यू जी आर्चरस एका चान ईस्वी नू कुन्दरस तो 1907 नू। डब्ल्यू जी आर्चरस एका राजी ता आलस रहचस तो इंग्लैंड। डब्ल्यू जी आर्चरस गे कुँड़ुख़ डंडी पुथी टूड़ा गे ने सहारा चिच्चा तो कौन सहारा दिया था, जैसे कि वो जब बुक लिख रहे थे कुँड़ुख़ का, कुँड़ुख़ डंडी का, तो कौन सहारा दिए थे तो धर्मदास लकड़स। डब्ल्यू जी आर्चरस गही पूरा नामे तल्ली तो William George Archer. W जी आर्चरस एका पुथी टूड़का रहचस तो लील खोरहा ख़ेख़ेल। ये लील खोरहा ख़ेख़ेल एन्देर पुथी तली तो ये डंडी का पुथी है, गाना का है। लील खोरहा ख़ेख़ेल पुथी एवंदा खंधा नू रई तो एंड़ खंधा नू, यानी कि दो भाग में। लील खोरहा ख़ेख़ेल पुथी नू नागपुर ता, यानी झारखंड ता कुँड़ुख़ गही साहे साहे ता डंडी ए गोटंग रई तो 2607 गोटंग। कुँड़ुख़ डंडी गही हुरमिन ती मुन्ता पुथी दली तो कौन सा पुथी है, मतलब कुँड़ुख़ डंडी का तो सबसे पहला पुथी है लील खोरहा ख़ेख़ेल। डब्ल्यू जी आर्चरस एका जिला नू नौकरी नना लगियस तो गुमला जिला नू। डब्ल्यू जी आर्चरस एका पद्दा नू नौकरी रहचा, मतलब एका पद नू नौकरी रहचा तो एसडीओ रहचस आस, sub division officer. W जी आर्चरस एन्देर आलस रहचस तो अंग्रेज आलस रहचस। I hope इन्ना ता वीडियो बढ़िया लग्गिया होते। धन्यवाद।